Welcome to Time News Studios. You are watching 4 p.m. Bulletin. इस्लाम जी सरबुलंदी लाइ अज़ीम कुर्बानी ॾींदड़ हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं सदत साथियुनि जी यादि में योम आशूर अक़ीदत ऐं एतिराम सां मल्हाए पियो वञे। नंढनि वॾनि शहरनि तोड़े वाण बस्तियुनि में मातमी जलूस बरामद, मजलिसूं बर्पा, मुख़्तलिफ़ शहरनि में मोबाइल फ़ोन सर्विस मुअतल। कराची में मजलिस अज़ाबाद नस्तर पार्क खां योम आशूर जो मरकज़ी मातमी जलूस बरामद। आज़ादारनि तिब्बत सेंटर एम ए जिना रोड ते निमाज़ अदा कई। जलूस पंहिंजे मुक़ररु कयल रस्तनि खां थींदे हुसैन ईरानिया इमाम बारगाह खारादर में नेर थींदो। वॾे वज़ीर मुरादिल शाह सूबाई घर वज़ीर ज़ियाल अंजार ऐं IG सिंध पारां कराची जे मरकज़ी मातमी जलूस में शिरकत, सिक्योरिटी इंतज़ामनि जो बि जाइज़ो वरितो। मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर मुरादिल शाह चयो त योम आशूर ते सिक्योरिटी जा सख़्तु इंतज़ाम कया विया आहिनि। पुलिस, रेंजर्स ऐं कानून लागू कंदड़ इदारा अलर्ट आहिनि। CCTV कैमराउनि, ड्रोन्स ऐं कंट्रोल रूम जे ज़रिए जलूसनि जी निगरानी कई पई वञे। हैदराबाद में 400 खां मथे मातमी जलूस बरामद। हर तरफ़ या हुसैन जूं सदाऊं बुलंद। मातमी जलूसनि जी सिक्योरिटी जा सख़्तु इंतज़ाम। मोबाइल फ़ोन सर्विस मुअतल। मटियारी, दादू, जाम चोरो, टंडो मोहम्मद खान ऐं टंडो लहर में मातमी जलूस बरामद। ठट्टो, बदीन, सजावल ऐं टंडो बागो में बि मातमी जलूस बरामद करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश। कोटड़ी, टंडो जाम, चंबड़, मेहड़, भिटशा, बानसैदाबाद ऐं हाला में मातमी जलूस बरामद करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश। सेवण, सन, खैरपुर, नाथन शाह, कस्बो फरीदाबाद ऐं ॿियनि शहरनि में बि मातमी जलूस बरामद कया विया। सखर, खैरपुर ऐं घोटकी ज़िलनि जे नंढनि तोड़े वॾनि शहरनि में मातमी जलूस बरामद। रोहिड़ी में नव ढलनि वारो ताज़ियो बरामद। कंथरा, बाबुलोए, सुल्तानपुर, ठिकराठो ऐं पनवाकल में बि मातमी जलूस बरामद। खैरपुर, गंबट, कोटड़े जी राणीपुर, ठरी मीरवा, पक्का चांग, हिंगोरजा में बि मातमी जलूस बरामद। घोटकी, मीरपुर, माथलो, डहरकी, रावती, उबावड़ो, खानपुर महर ऐं ॿियनि शहरनि में बि मातमी जलूस बरामद करे मजलिसूं बर्पा। आज़ादारनि पारां सीना ज़नी ऐं ज़ंजीर ज़नी करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश। लाड़काणो डिवीज़न में बि योम आशूर अक़ीदत ऐं एतिराम सां मल्हाए पियो वञे। कंदकोट, कश्मोर, कंबड़, जैकबाद, शदादकोट ऐं शिकारपुर में मातमी जलूस बरामद करे मजलिसूं बर्पा। आज़ादारनि पारां नुआख्वानी, सीना ज़नी ऐं ज़ंजीर ज़नी करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश। नसीराबाद, गाजी खोड़, बाकराणी, डोकरी, बारहें, बाढें, रतोदेरो, नवदेरो, वगण, ढखण ऐं गढ़ी यासीन में मातमी जलूस बरामद। तंगवाणी, ठुल ऐं ॿियनि शहरनि में बि मातमी जलूस बरामद करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश। नवाबशाह, नुसरो फिरोज़ ऐं सांगड़ ज़िलनि जे बि नंढनि वॾनि शहरनि में करबला जे शहीदनि खे भेटा पेश करण लाइ मातमी जलूस बरामद करे मजलिसूं बर्पा। नवाबशाह में मुर्तज़वी इमाम बारगाह खां मरकज़ी मातमी जलूस बरामद। आज़ादारनि पारां सीना ज़नी ऐं ज़ंजीर ज़नी। सांगड़ में अल हैदरी इमाम बारगाह खां मरकज़ी मातमी जलूस बरामद। हर तरफ़ या हुसैन जूं सदाऊं बुलंद। नौसरो फिरोज़, हालाणी, ठारूशाह, बिरिया सिटी, बिरिया रोड, मेरापुर, पढ़ीदन, मोरो, मिठाणी ऐं नवां जतोई में मातमी जलूस बरामद। काज़ी अमन, सकरन, दौलतपुर, सफ़न, शाहपुर, जहानिया, जाम साहब, दौड़, बांदी में मातमी जलूस बरामद करे मजलिसूं बर्पा। टंडो आदम, शाहपुर चाकर, खिपरो, झोल, पिरुनमल, नवाबाद ऐं ॿियनि शहरनि में बि मातमी जलूस बरामद। मीरपुर ख़ासि, थरपारकर ऐं उमरकोट ज़िलनि जे बि नंढनि तोड़े वॾनि शहरनि में मातमी जलूस बरामद। उमरकोट जे पंजपीर इमाम बारगाह तां मरकज़ी मातमी जलूस बरामद। मिठी में मरकज़ी मातमी जलूस इमाम बारगाह शोएब अबू तालिब खां बरामद। आज़ादारनि पारां ज़ंजीर ज़नी ऐं नुआख्वानी करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश। सिंधड़ी, मीरवा, घोड़चाणी, कुंडरी, नवकोट, नबीसर रोड, कोट गुलाम मोहम्मद ऐं ॿियनि शहरनि में बि मातमी जलूस बरामद। कराची जे इलाइक़े लियारी में इमारत किरण बाद रेस्क्यू ऑपरेशन 3 ॾींहं बि जारी। फोतियुनि जो अंगु 27 थी वियो। रेस्क्यू 1112 जे तर्जुमान मूजिबि 9 औरतुनि ऐं 3 ॿारनि समेत 27 ॼणनि जा लाश कढिया विया आहिनि। वधीक 3 ॼणा दॿियल हुअण जो ख़दशो आहे। 95% मलबो हटाइण जो कमु मुकमल थी वियो आहे। वॾे वज़ीर मुरादिल शाह चयो आहे त शहरी फ्लैट ख़रीद करण खां अॻु इमारत जी मंज़ूरी जी जांच खे यकीनी बणाइनि। लियारी वाक़ियो ॾुखाईंदड़ आहे। कोशिशि उहा ई हुई त जानियूं बची वञनि। इमारत जो मलबो हटाइण जो कमु अॼु मुकमिल थी वेंदो। वाक़े जी जांच लाइ कमेटी जोड़ी आहे। सुभाणे इजलास में जाइज़ो वठंदुसि। कश्मीर पुलिस जी हिकु हफ़्तो अॻु अगवा थियल नीगर वार्स कलवड़ खे बाज़ियाब कराइण जी दावा। पुलिस जो चवणु आहे त कचे में ऑपरेशन दौरान नीगर वार्स कलवड़ खे बाज़ियाब करायो वियो। इलाइक़े में चोबोल आहिनि त नीगर वार्स कलवड़ जी आज़ादी डील तहत अमल में आई।
हफ़्तो अॻु ॻोठो काज़ी कलवड़ मां नीगर वारस कलवड़ खे अगवा कयो वियो हो। वारसनि पारां इंडस हाईवे ते धरणो बहियो वियो हो। सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी नओं प्रोसीजर जारी करे छॾियो। चीफ जस्टिस जी सरबराही में कमेटी 29 मई ते प्रोसीजर मंज़ूर कयो। जस्टिस मंसूर अली शाह ऐं जस्टिस अमीनुद्दीन खान बि कमेटी में शामिल। इजलास में घटि 2 मेंबर जी मौजूदगी लाज़मी करार। ऐं गज़ा ते इसराइली फ़ौज जे हमलनि में अॼु वधीक 78 फ़लस्तीनी शहीद। इसराइली वज़ीर आज़म जी ऑफिस मां जारी कयल बयान में चयो वियो आहे त गज़ा जंगबंदी तजवीज़ ते ॻाल्हियुनि लाइ टीम अॼु क़तर रवानी थींदी। हमास जे तजवीज़ में तब्दीलियुनि जी दरख़्वास्त क़बूल न आहे, पर ॻाल्हियूं जारी रखण जो फ़ैसिलो कयो आहे। हमास गज़ा जंगबंदी जे लाइ फ़ौरी तौरु ॻाल्हियूं शुरू करण ते राज़पो ज़ाहिर कयो आहे।